नमस्कार दोस्तों आज मैं बहुत ही मज़ेदार नाच गीत सुनाने जा रही हूँ। तो वीडियो को लाइक ज़रूर कीजिएगा और अपने दोस्तों के साथ भी शेयर कीजिएगा ताकि वो भी इसका आनंद उठा सकें। तो चलिए गीत सुनिए और आनंद लीजिए। पायल के बोलिया साहब कैसे हे जी, पायल के बोलिया साहब कैसे, पियवा जइहे परदेसवा रहब कैसे, पियवा जइहे परदेसवा रहब कैसे, बोलिया साहब कैसे हे जी, पायल के बोलिया साहब कैसे, पियवा जइहे परदेसवा रहब कैसे, पियवा जइहे परदेसवा रहब कैसे। ससुर जी का बोलिया त हम सही लेबो, ससुर जी का बोलिया त हम सही लेबो, सासू का बोलिया साहब कैसे, सासू का बोलिया साहब कैसे, पियवा जइहे परदेसवा रहब कैसे, पियवा जइहे परदेसवा रहब कैसे। हे जी, पायल के बोलिया साहब कैसे हे जी, पायल के बोलिया साहब कैसे, पियवा जइहे परदेसवा रहब कैसे, पियवा जइहे परदेसवा रहब कैसे। जेठ जी का बोलिया त हम सही लेबो, जेठ जी का बोलिया त हम सही लेबो, जेठानी के बोलिया साहब कैसे हे जी, जेठानी के बोलिया साहब कैसे, पियवा जइहे परदेसवा रहब कैसे, पियवा जइहे परदेसवा रहब कैसे। हे जी, कंगन के बोलिया साहब कैसे हे जी, कंगन के बोलिया साहब कैसे, पियवा जइहे परदेसवा रहब कैसे, पियवा जइहे परदेसवा रहब कैसे। देवर जी का बोलिया त हम सही लेबो, देवर जी का बोलिया त हम सही लेबो, देवरानी का बोलिया साहब कैसे हे जी, देवरानी का बोलिया साहब कैसे, पियवा जइहे परदेसवा रहब कैसे, पियवा जइहे परदेसवा रहब कैसे। पायल के बोलिया साहब कैसे हे जी, पायल के बोलिया साहब कैसे, पियवा जइहे परदेसवा रहब कैसे, पियवा जइहे परदेसवा रहब कैसे। तो दोस्तों गीत कैसी लगी कमेंट में ज़रूर बताइएगा। फिर मिलते हैं अगले गीत में, तब तक के लिए बाय बाय।